धन्यवाद और धन्यवाद देते परमेश्वर पिता, तेरी महिमा, तेरी प्रशंसा करते हैं, तेरे नाम को ऊंचा उठाते हैं। इस समय अद्भुत से बातचीत कर, अद्भुत बातों को प्रकट कर। गहराई के साथ तेरे वचन हर एक हृदय में आने पाए, हमारे अभिषेक के साथ बहने पाए। प्रभु, बातचीत कर, मैं करते हैं पवित्र आत्मा और नियंत्रण में ले। अपने आप को तेरे हाथ में समर्पित करते हैं। पूरी इस पवित्र आत्मा चला, हर एक आँख, कान सभी के वचन को संदेश खुला रहे। दुष्ट नजीक होने पर उसके सारे बाधाएं, विकार दूर। धन्यवाद देते हुए इस प्रार्थना में उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह के नाम से करते हैं, आमीन। परमेश्वर के धन्यवाद हो कि परमेश्वर की उपस्थिति में हमारा सही है। तो हमरे कुछ बात मन के देखा, ये बात मन बताते आवत हो। तो कलीसिया के विषय में हमरे और कुछ बात मन के देखा। कलीसिया हमरे और तोहरे है कि आज हमरे देखा कलीसिया मसीह के देह के, ये विषय में देखा। कलीसिया मसीह के देह के, यीशु के देह के, शरीर के। कलीसिया कितना माने अद्भुत है कि कलीसिया गो मसीह के देह। ये घर गो, चर्च घर गो यीशु के देह ना लगे, लेकिन कलीसिया गो यीशु के देह। कलीसिया के प्रति प्रभु के बहुत ध्यान है। कलीसिया के प्रभु देखेला कि कलीसिया के कैसन रखबो, कैसन कलीसिया अच्छा रहे, कैसन कलीसिया आगे बढ़े, कैसन कलीसिया शुद्ध और पवित्र रहे, सही रास्ता में रहे। कलीसिया के ऊपरे प्रभु के नजर और ध्यान रहे। जौन मेरे यरूशलेम मंदिर के चेला मन यीशु के देखा के कहला कि कितना अच्छा लगत है। कन यीशु मसीह का कहलक तो अगर पेड़ देख ले अच्छा रहे। मत्ती सुसमाचार का 24 अध्याय 1 और 2 पढ़ा। जब यीशु मंदिर से निकल कर जा रहा था तो उसके चेले उसको मंदिर की रचना दिखाने के लिए उसके पास आए। उसने उनसे कहा, तुम यह सब देख रहे हो ना? मैं तुमसे सच कहता हूँ, यहाँ पत्थर पर पत्थर भी ना छूटेगा जो ढाया ना जाएगा। चेला मन यीशु मसीह के मंदिर के देखा था, देवी मन पठान से जो से भी बनाया रहा है, वो मंदिर के यीशु मसीह के देखा था कि कितना अच्छा है, कि कितना बढ़िया है, क्योंकि वो मन देखा था। लेकिन यीशु मसीह का जवाब दिला, यीशु मसीह का कहला, उमन मंदिर के बगरा ध्यान देता है। चेला मन के ध्यान देता है? यरूशलेम मंदिर जन बइन है, जेके राजा मन बनाए रहे हैं, जे मन माने कुछ ऊंचा पद में रहे ते मन बनाए रहे। यरूशलेम मंदिर जब शुरू बेर बनला ते बेरा के सुलेमान राजा बनाए रहे। सुलेमान राजा बहुत धनवान रहे, परमेश्वर के आशीष दे रहे, धान के आशीष दे रहे। सुलेमान बुद्धिमय रहे, लेकिन परमेश्वर कहला कि मैं धान भी तो इतना देमू कि तोर समय में केकरो अपना पास धान नहीं रहे, इतना धान देमू। और यरूशलेम मंदिर के बहुत अच्छा बनाए रहे, बहुत बढ़िया बनाए रहे, कारण कि पास धान के कमी नहीं रहे, सोना चांदी से भरल रहे, इतना ओकर पास रहे तो वो कुछ बहुत अच्छा से बने। हमारे पास अगर उतना बहुत धान रही और हम गिरजा घर के कैसे बना लेखे जो ईसन है चाहिए, पास्टर कहवा नहीं ईसन बनाए चाहिए, ईसन बनाए चाहिए, हमारे पास है ईसन दूरा है चाहिए, ईसन खिड़की है चाहिए, अपने से खुला एक वाला है चाहिए, सेंसर लगे चाहिए। हमरे जब छड़ाए जाए पहले बड़े बड़े होटल में सेंसर लग रहे, मॉल लली देखो, मॉल गैरा वाले सेंसर लग रहे, वहाँ तोरे पहुँच बा कि दूरा खुला जाए, ठीक है नहीं? हाँ, देखो कोनो करे के पड़े, दूरा को आज्ञा माने अपने आप खिल जाए, निकाल बहले अपने आप खिल जाए, उसे सेंसर लग भले इसे लगा उसे लगा के राहल हले सोचल जाए। और सुलेमान भी बहुत बढ़िया से बनाए रहे, लेकिन वो यरूशलेम मंदिर के और दूसरा राजा जब आला उस यरूशलेम में और उमन के हरुवाला को उमन के बंधुआई करके ले गया, यरूशलेम मंदिर के पूरा नाश कर दिला, पूरा के पूरा ये कर दिला, दूसरा राजा मानो के गिराए दिला। तो ये सब जो है नहीं ईटा बालू सीमेंट, ई मन कौन दिन रही कौन दिन नहीं रही। इके प्रभु उतना मायने नहीं दे। एगो जरूरत के हिसाब से आहे और जरूरत के हिसाब से बांधते जाई, जैसन सुविधा हुई, जगह नहीं हुई है और बानी और वो सब होते रहे। लेकिन कलीसिया जे है कहनी उकर प्रति प्रभु कर बहुत ध्यान, बहुत ध्यान। लेकिन यीशु मसीह कहलक पखान के रूप में पखान नहीं रही। तो कहलक मैं तुमसे सच कहता हूँ, यहाँ पत्थर पर पत्थर भी ना छूटेगा जो ढाया ना जाएगा। यीशु मसीह पहले कह रहे कि पखान भी नहीं रही जो ढाया नहीं जाए। यीशु मसीह जो मंदिर के विषय में कहलक वो मंदिर दूसरा माने और एक बार बन रहे मंदिर। एक बार नहेम्याह एजरा नहेम्याह के समय में बन रहे और राजा मन भी बनाए रहे कुछ कुछ। लेकिन शुरू जो मंदिर रहे यरूशलेम मंदिर सुलेमान बनाए रहे, वो मंदिर सबसे अद्भुत बनाल जाए रहे। कर बाते तनिक से काम है ये रहे। लेकिन वो बेरा के मंदिर के भी यीशु मसीह कहलक ये मंदिर भी पहले से तो मंदिर गिर भी सिराए रहे, लेकिन बाद में बना रहे तके भी यीशु मसीह कहलक मैं सच कहता हूँ यहाँ पत्थर पर पत्थर भी ना छूटेगा जो ढाया ना जाएगा, सब फिर खत्म हो जाए। लेकिन हमार घर में हमरे जो घर बनाही अपन परिवार लगे वो घर के ज्यादा चिंता ना करे। केकर पास बिल्डिंग घर रहे, केकर पास एडवेस्टर घर रहे, केकर पास का घर रहे, ओके ज्यादा टेंशन न लगा। जितना तोहर से होते घर के अच्छा से रखा, तोहर पास कितना धन संपत्ति है ओके टेंशन न लगा। जितना तोरे के जतन ध्यान करे के करा, जितना पैसा के अच्छा से रखे के है वो सब के तोहरे के जितना देखे के है करा। लेकिन सबसे बगरा ध्यान और हमार मन करने लगे के कलीसिया में, एक दूसरे के हाथ मिलाए के कलीसिया में सबसे बगरा ध्यान लगाए के रख। आमीन। कारण की इकरे बटे परमेश्वर के ध्यान है। हमारे पास का है का नहीं कर बटे परमेश्वर के ध्यान, वो बटे ध्यान रख। प्रभु देख चाहे आशीष करे चाहे, लेकिन प्रभु कर ज्यादा ध्यान कलीसिया में। लेकिन वो जवान व्यक्ति के यीशु मसीह कहला, वो कहला कि मैं अनंत जीवन पाए लेकिन का कर्म। हले यीशु मसीह कहला एक कमी है करके, सिर्फ एक कमी। सारा बात तो ठीक है, एक कमी तो हो जाते वो है के तो का कर तो जितना धन संपत्ति है उके बेच दे और कंगाल मन के बैठ दे और मोर पीछे तो हो ले। और धन के विषय में भी यीशु मसीह कहला कि तो के स्वर्ग में धन मिले, माने धान नहीं मिली उसे नहीं कहला, तो मिली लेकिन कहाँ मिली? स्वर्ग में। स्वर्ग के धान पूरा चोखा रहे, स्वर्ग के सोना अगर मिला तो चोखा सोना मिला। यहाँ कैरेट अनुसार है, 18 कैरेट, 22 कैरेट, 24 कैरेट, इसन सब कैरेट है। लेकिन स्वर्ग में जो धान सोना है नहीं पूरा प्योर रहे, और भी कोनो चीज स्वर्ग में है नहीं सब पूरा शुद्ध और अच्छा। यहाँ के सारे मिलावट रहे। वो व्यक्ति जो उतना धान रहे उकर पास, यीशु मसीह कहला कि धान के दे दे और मर पीछे हुई ले तो के स्वर्ग में धान मिली। वो व्यक्ति ये बात सुनते हैं एगो उल्टा चल गलक, गिर गलक। इसन वचन में लिखल है कारण कि उकर ध्यान धान बाटे रहे, हमार ध्यान काने है। हमार ध्यान सबकार ध्यान प्रभु का चाहेला कि प्रभु के पीछे चले के बाटे हमार ध्यान है, प्रभु के साथ में रहे के बाटे हमार ध्यान है। ई प्रभु चाहेला, प्रभु बाटे सबकर ध्यान है। हालेलुया, प्रेज the Lord. बोलो यीशु मसीह की। जे विश्वासी के जे प्रभु के लोग मन कर ध्यान अगर कलीसिया के बाटे यीशु मसीह के बाटे, कलीसिया तो यीशु मसीह के देह है के, और कलीसिया बाटे ध्यान करती माने यीशु मसीह के बाटे ध्यान करती, कलीसिया के सिर यीशु मसीह के। और जब हमरे ईसन ध्यान करीला प्रभु भी हमार बाटे ध्यान करन, कारण कि कलीसिया के है ध्यान कर। कलीसिया यीशु मसीह के देह के, इकर मतलब मौके और तोहरे के अगर कोनो असुविधा होई होले यीशु के दर्द होई। जैसे हमार देह में हाथ गोड़ सब है और हाथ के अगर दर्द होई होले मौके दर्द नहीं होई, होई की? हाँ? अच्छा अंगूर के दर्द हुई हम तो नहीं होई की, छोटका है की? मोर एक ठो केस के खिंचवाए हल मोके दर्द नहीं होई, एक ठो तो केस के दर्द होई। कोनो भी ऐसन अंग के हमें तनको भी कोनो करीला, चाहे कोनो चोट लग जाए, बोले हमरे के पूरा दर्द लगेल और हमरे के ऐसन होइला दर्द लगे के चिमटी भी चेप देल होले हमरे के ऐसन दर्द में कैसे होइला। बोले यीशु मसीह के दे मोय और तोहरे है कि और हमरे के कोनो भी होई बोले के दर्द होई, हैं यीशु के दर्द होई। और यीशु जैसे हमरे के दर्द होल, हमरे के बात होल दर्द होल, बोले हमरे का करे, हाँ प्रभु कर गीत गाए का करे, तुरंत उ जगह में हाथ जाएला और के ठीक करे के लेकिन कोनो ना कोनो करे के ऐसन रगड़ी ला चिमटी चेबरी होले और चाहे और कोनो माने ज्यादा कोनो चोट लगे होले के दवाई मन लगे कोनो भी करब तुरंत हमें कुछ ना कुछ करब, इसमें चुपचाप नहीं रहा तुरंत। और वह लिखे हमार प्रभु मोके और तोहरे के कोनो होई नहीं, प्रभु चुपचाप नहीं रही। एक दूसरे के फिर हाथ मिला कहा प्रभु तो के बहुत प्यार करे और चिंता करे, ताकि कोनो भी हुई नहीं मतलब प्रभु के दर्द हुई। तो जाना तू प्रभु के इतना प्यार के। आमीन। इतना अद्भुत प्यार है, तो कैसे रिश्ता है, कैसे प्रभु के दे के अंग हमरे के बनाए दी, एक एक जन के ऊपर अंग बनाए दी, ताकि प्रभु ने हमारे से दूरे नहीं रहे, इतना जुड़ के रही, इतना जुड़ के रही, इतना नजदीक रही, उकर देह में जुड़े सबसे ज्यादा नजदीक है, सबसे ज्यादा अपनापन है। मोर अंग में, मोर शरीर में जितना अंग है वो अंग मन के मैं ख्याल रखूँ, तोहरे ओके साफा सुथरा रखाला, ध्यान रखाला, और फुसरी मन होई बोले ओके कैसन ठीक कर के सकता। हमार तन्नी भी असुविधा होल नहीं प्रभु चिंता करे, हमरे का कितना चिंता करे बोला प्रभु हमार चिंता करे। और प्रभु कहल कि तोहरे भी अपन मुंह से कहा समझ से के बतावा, बताए भी हमार काम है, प्रभु जाने लेकिन बतावा। देखो यहाँ लिखल है मत्ती सुसमाचार और 6 अध्याय, प्रभु सबके सबके प्रभु के सबको पता है, जानकारी है, लेकिन प्रभु कहल बतावा। हमरे पढ़ा मत्ती सुसमाचार 6 अध्याय और 7 और 8 पद। प्रार्थना करते समय अन्य जातियों के समान बकबक न करो, क्योंकि वे समझते हैं कि उनके बहुत बोलने से उनकी सुनी जाएगी। इसीलिए तुम उनके समान न बनो, क्योंकि तुम्हारा पिता तुम्हारे मांगने से पहले ही जानता है कि तुम्हारा क्या क्या आवश्यकता है। बात बात करे के लिए, लेकिन जौन बात है कि अच्छा से जैसे हमरे बतैला आया बात उसन रखे के। साधारण रूप से प्रभु मोर अइसन समस्या है, मैं पर सम्मुख में रखा था प्रभु तो सहायता कर, मैं तो अनुग्रह कर क्योंकि प्रभु के हाथ में देख है, और अइसन प्रभु के हाथ में देख के बाद विश्वास करे के, विश्वास करे होले विश्वास के भी काहे पड़े कि प्रभु तय कराती, विश्वास कराती होले का कहा प्रभु तय कराती, आशीष दे दे, मोर समस्या के ते सुन ही, स्थिति परिस्थिति के बदला थी, मोर जीवन में अच्छा कराती, इससे उकर बदे डेली कहा विचार करा घोषणा करा प्रभु कराती, ठीक है। इससे करते जाप होले वो काम को दिसी, वो आशीष को दिसी। हालेलुया। इससे निकात रहा कि नी देती से कान तक कोनो नहीं होते प्रभु कहिया ते आशीष करबे, इससे जब कहते होले बक बक करब, खाली चिंता हमरे खुद और चिंता में पूरा अकबकाए फुलाते और बड़ा प्रभु सुनला और प्रभु काम करी, प्रभु समय में काम करी, धीरज धरे कहे, धीरज के समय में विश्वास कर घोषणा करेगा। जब सन करते रहा मतलब विश्वास के हमरे जब बनाए के रखा पर विचार करते रहा परमेश्वर आपकी कार्य में करे। आमीन। और जहाँ अन्य जाति मन कर समान बकबक न करे तो वो मन बकबक करें, वो मन अक्का बक्का हो ना, वो मन चिंता करते रहे ना, ऐसे नहीं आते ऐसे नहीं आते जैसे। लेकिन हमरा हमारे पास वो परमेश्वर है, हमारे पास वो प्रभु है जो हमार सुनेल और सुनेल भी और उतर देल। अन्ना के सुनला उकर मुँह ऐसन हो जाए रहे, प्रार्थना करते करते ऐसन हो जाए रहे कि मुंह नहीं खुलात रहे, खाली मुंह खाली ऐसन ऐसन होते लेकिन आवाज नहीं सुनाते। लेकिन फिर भी परमेश्वर ओकर हृदय के देखलक, ओकर मन के देखलक और ओके आशीष करलक और ओके एक बेटा दिलक, ओकर नाम सामुएल, बहुत बड़का प्रोफेट बनलक सामुएल। ओकर बाद ओकर और संतान होलक, परमेश्वर बहुत आशीष करलक। हालेलुया, प्रेज the Lord. लेकिन हमरे जब परमेश्वर के साथ में जुड़ल है, यीशु मसीह के साथ में जुड़ल है, होले उगो हमार ध्यान करेला, हमार चिंता करेला, उगो बिल्कुल हमरे के अपन से दूर नहीं करी। हम हमरे के कोनो होई होले हमरे एक आंग के कट के फेंक देती, बहुत बात थी। कौन कौन बेरा इसन बहुत मन के ये बहुत मन लड़ाई में जाए ना, हलो मन के कोनो हानि हो जाए ना, कौन कौन बेरा आंग के काटे के पड़ेला, असुविधा हो जाए हलो। लेकिन केहो नहीं चाहेन कि कोनो आंग के कटबे, देखो इच्छा नहीं लगे, और हमरे भी उसे नहीं करी, और यीशु मसीह भी उसे नहीं करी, मके और तोहरे के जरूर आशीष करे। अगर हमारे जीवन में कोनो भी समस्या हुई है, हमें प्रभु आशीष करे, समस्या के दूर करी। आमीन, हालेलुया। लेकिन बात के हमरे के बड़ा बड़ा ध्यान दे के है, समझे के है कि मैं यीशु में कैसे है, यीशु में मैं ऐसे जुड़ल है। जब यीशु में मैं ऐसे जुड़ल हूँ, बोले फिर मौके कैसे रहे का, मौके कैसे प्रभु के साथ में रहे का। तोहरे अपन अपन दे के जैसन तोहरे के पसंद उसने रखा, तोहरे के जैसन पसंद उसन ड्रेस निकाल, दूसरा मन तोहरे के बताए ई शर्ट के पिन, ई कलर के पिन। हाँ, कई कबार बार पूछा ला वो अलग बात है, लेकिन प्राय तो तोहार इच्छा के अनुसार तोहरे शर्ट पैंट जो भी ड्रेस, बहन मन जो भी ड्रेस साड़ी जो पिला तोहार इच्छा, चप्पल तोहार इच्छा, और भी जो कुछ है तोहार इच्छा। तोहरे के जौन साबुन अच्छा लगा था सेके में खाता कि पास्टर सबके बता है कौन कौन साबुन लगा, सब तो अपन इच्छा। भले मोर जीवन में केकर इच्छा पूरा है की प्रभु यीशु मसीह के, तोहार जीवन में केकर इच्छा पूरा है की प्रभु यीशु मसीह। प्रभु के वचन जे कहल वहे के अनुसार मोर जीवन के मौके सजाए के सवराए के और जीवन मोय प्रभु के रांग ही को, तोहरे प्रभु के रांग ही का, अले प्रभु के इच्छा पूरा है। हालेलुया। और प्रभु के इच्छा पूरा करब, प्रभु के शरीर आंग पूरा सुरक्षित रहे, कारण कि प्रभु अपन आंग शरीर के कोनो गड़बड़ है कि नहीं दी, उकर हाथ में इतना ताकत है। हमरे अपन शरीर के, इस शरीर के उतना जतन करे के नहीं पड़ेला, लेकिन प्रभु अपन शरीर के अच्छा जतन करे के पड़े, उकर पास बुद्धि ज्ञान समझ सब है, सब कुछ ठीक रखे पड़े। आमीन। और कुछ बच्चन के पढ़ब हम निकला पहला कुरिन्थियों की किताब 12 अध्याय और पहले 27 पद के पढ़ब। पहला कुरिन्थियों की किताब 12 अध्याय का 27 पद। इसी प्रकार तुम सब मिलकर मसीह की देह हो और अलग अलग उसके अंग हो। सब मिलके हमें मसीह के देह की और अलग अलग पर अंग की। इफिसियों 1 अध्याय 20 से 23 पद तक हमें पढ़ा। इफिसियों के पत्री 1 अध्याय 20 से 23 पद तक वचन सब में किसन लिखा है ध्यान। जो उसने मसीह में किया कि उसको मरे हुओं में से जिलाकर स्वर्गीय स्थानों में अपनी दहिनी और सब प्रकार की प्रधानता और अधिकार और सामर्थ और प्रभुता के और हर एक नाम के ऊपर जो न केवल इस लोग में पर आने वाले लोगों में लिया जाएगा बैठाया और सब कुछ उसके पांव तले कर दिया और उससे सब वस्तुओं पर शिरोमणि ठहरा कर कलीसिया को दे दिया। या उसकी देह है और उसी की परिपूर्णता है जो सब में सब कुछ पूर्ण करता है। यह कितना अद्भुत लिखा है, ध्यान से करे सुना। 20 से लिखा है जो उसने मसीह में किया, मसीह में क्या करना, उसको मरे हुओं में से जिलाकर स्वर्गीय स्थानों में अपनी दाहिनी और सब प्रकार की प्रधानता और अधिकार और सामर्थ और प्रभुता के और हरेक नाम के ऊपर, जो ना केवल इस लोक में पर आने वाले लोक में भी लिया जाएगा बैठा है। सबसे ऊंचा स्थान में क्या है? यीशु मसीह। तो मन कहा यीशु मसीह ऊंचा स्थान में है, सबसे ऊंचा स्थान में यीशु मसीह है। मोर कर देह के रंग को मैं धन्य है को, मैं आशीषित है को। आमेन। सबसे ऊंचा दुनिया के जितना भी प्रधान है, मुख्य है, सबका से ऊंचा स्वर्ग में, पृथ्वी में, अधलोक में सबका से ऊंचा स्थान में मोर प्रभु यीशु मसीह। और उकर दे मोय और तोहरे सोच के देख माने एक अच्छा मैं मान लो कि मैं एखन पास्टर है कहूँ, माने तोहरे ऐसन कहबा कि राजेश तो पास्टर है के जे उकर हाथ ना लगे, ऐसन कहबा। राजेश तो पास्टर है के लेकिन उकर गोड़ ना लगे, ऐसन कहें कि ऐसन कहे पर आप राजेश पास्टर है के लेकिन उकर अंगूर को पास्टर ना लगे, चाहे पास्टर के हिस्सा ना लगे, के अंगूर के छोड़ के बाकी पास्टर है, ओकर हाथ के छोड़ के बाकी पास्टर है, ऐसन ऐसन तो नहीं कहें। पूरा पूरा शरीर के कहें। सबकार से ऊंचा यीशु मसीह बोले उकर साथ में मोय और तोहरे जुड़ा लही, बोले हमरे के स्थान कहाँ है। अच्छा कितना बड़का बात सोचा, हमार स्थान कहाँ है। हमरे गोर गोरा मोर हमरे तो ये बहाल में रहेली लाइन में रहे लच्छी माल में, ये हमरे के पूछता हमरे तो है लेकिन कि आदिवासी सब रहेल बासी, कहाँ रही खुशी, कहाँ मिली हमरे के हाथी खुशी। सब रहला बासी बासी खाए के राधा। तो लेकिन बासी है बगरा स्वाद लगे। तो देखा मोर और तुहार स्थान कहाँ है, उ सब के ध्यान कर। अपनी दुनिया में हमरे देखिला उकार इतना बड़का घर, उकार इतना बड़का गाड़ी, उकार पास ही उ हमका ढमका, इकर इतना बड़का नौकरी, तो का के हमरे सोची। लेकिन प्रभु का कहल उन्ने ध्यान करा, स्वर्ग बटे ध्यान करा। उके भी कहला कि स्वर्ग के धान मिली के देख, स्वर्ग में हमार का धान है, स्वर्ग में का आशीष है। यीशु मसीह के साथ में हमरे उकर देह में ही उके सबसे ऊंचा रही, सब मन से ऊंचा, सब अधिकार उकर है, सब प्रभुता उकर हाथ में है। और हर एक नाम के ऊपर जो ना केवल इस लोक में पर आने वाले लोक में भी लिया जाएगा बैठाया। हर नाम के रूप रे इस दुनिया में के बहुत मन के नाम है, कहीं कर नाम इतना है, कर नाम उतना है, सब नाम के रूप रे एक के नाम ऊंचा में है, वह के यीशु मसीह। और यीशु मसीह के साथ में हमरे जब जुड़ा रही तो हमरे भी ऊंचा, मोरो नाम उकर संगे ऊंचा में है, तो हर नाम भी ऊंचा में है, हमरे इतना ऊंचा में है। क्या चीज के चिंता करा, दुनिया ज्यादा दिन नहीं रही, हमरे बगरा दिन नहीं रहा, और सब खत्म हो गए। ऊ असली महिमा को एक दिन दिसी, हमार स्थान को दिसी कि प्रभु के साथ में हमरे कौन स्थान में। जे मन ऐज हंसात है, जे मन ऐज बड़े बड़े चीज है कि एक घमंड करत है, सब बात पलट दी। ऊ मन कांदे के लगबे और हमरे आनंद मनाए के लगे। लाजर को घाव घोस होई के धनी व्यक्ति के पासे कांदात रहे, वो स्थिति रहे। लेकिन जब मृत्यु हलक का हलक तो पलट गए। वो दिन लाजर हंसा थे और धनवान व्यक्ति इसके ध्यान देती सब पलट गई। हालेलुया। बोलो यीशु मसीह की हमार स्थान किसे है ऊंचा। मोर मन हृदय में ये बात है कि हमरे गहराई से जाना, अच्छा से जाना। भले मैं कलीसिया में बताते कि कलीसिया के मतलब के बुझे के जरूरत है। कलीसिया में हमार कैसन हमार स्थान है, कैसन हमार हमरे के आशीष है, सबके हमरे उद्दी खुदी जाना अपने बहुत खुशी लगे। हमरे ये चीज मन के लेके ज्यादा नहीं चिंता करब, नहीं घबराब। मिलना कल भी ठीक है, नहीं मिलना कल भी कोई बात नहीं। और लेकिन सदरक मेसक और अबेदनगो कहले परमेश्वर बचाए परेल, लेकिन नी बचे होले भी हमरे यही के डराए वाला ना लगी। राजा के बात हमरे माने वाला ना लगी। वो राजाओं के राजा के बात हमरे मनात, ई राजा उकर सामने कोनो ना लगी। और ऊ राजा राजाओं के राजा को ई राजा के दंड जोन आइग धक्का रहे ऊ आइग के ऐसे न बदल देलक, ऐसे न बदल देलक कि आइग आइग नहीं रहलक। आइग का बन गेलक? AC temperature. ऊ राजाओं के राजा को कहला कि ओके मोर लोग मन मोके इतना विश्वास करत है, सादरक मेशक और अबेदनगो तीन व्यक्ति मोके इतना विश्वास करत है, मैं मनक जीवन में ऐसा काम करमु, एखन तुरंत नहीं करमु, आएगी में उतर पाए तले मैं भी उतरमु। या फिर यीशु मसीह आएगी में पहले उतर रहे के जन हमरे कहे के नहीं करत, पहले आएगी में इंतजार कराते रहे आवा आएगी में आवा के उसके बाद हमें खेल मजा देखा, राजा के हमरे मजा चखा, राजा के होश उड़ा दे। जैसे नहीं मना आएगी में उतरना ये मन तो बढ़िया से हुआ पार्क बुलाती, लेकिन बुलाती अच्छा से घुमाते, पता नहीं कितना बड़का एरिया में जलाते। तोरे सोचा लगी इतने थोड़े बड़े जगह में कितने आदमी के डाले का है रे भाई, आएगी कितना एरिया में जलाल रही और पूरा धक्का रहे। उस चैन में वो मन चैन से बुलाता और केकरो आँख नहीं खुलला, राजा के आँख खुलला। परमेश्वर राजा के आँख के खोल दिलक, आत्मिक आँख के कि देखे के पड़ी कि ई मनक संगे के रहेल, ई मन के विश्वास करें। और हमरे भी हो लेकिन विश्वास में रहा होले समय पड़ी होले परमेश्वर उसने कर। आमेन। लेकिन घबराए के नहीं, डराए के नहीं, प्रभु के ऊपर पूरा विश्वास करे के है। और कलीसिया आवे के लेकिन हमेशा ध्यान रखे के है कि मैं इतवार दिन कलीसिया में मैं जरूर आमू। एक दूसरे के हाथ में कहा कलीसिया आवे के बिल्कुल ढिलाई नहीं करे, पूरा कोशिश करे के है हर एतवार कलीसिया में टाइम से पहले हाजिर, तेन ध्यान देते। आमेन। तो हमारे प्रभु इतना महान है कि तो हमरे के भी उसने मेहनत करे के है। हमारे प्रभु हमरे के इतना आशीष करा थे, इतना ऊंचा स्थान में रखा थे और हमरे ढीला चीरा रहा तो कैसे नहीं। हमारे प्रभु कितना हमरे के इतना मने ऊंचा में रखा थे, कितना हम लेकिन अच्छा सोचा। प्रभु कहला ई मनाक लगे मैं आएग में उतरे के लगिन तैयार है। मोर और तोहार लगिन प्रभु कहाँ कहाँ उतरी, कहाँ कहाँ नहीं उतरी, उतरी कि नहीं उतरी। स्वर्ग में रहे वाला प्रभु समय पड़े होले हमार विश्वास के देख के, हमार भरोसा के देख के हमरे के सहायता करे के लगिन उतर गए, हमरे के सहायता करे। और वो दिन सादरक और मेशक और अबेदनगो तीनों जन कोनो नहीं गुठे रहे कि तीनों दोस्त गुठे रहे, इतना बड़का काम हुई कही कि तो सादरक मेशक को कहलक सादरक कि मैं तो नहीं सोच रहा, सादरक कहलक मोके तो बिल्कुल सोच नहीं रहे कि इसे प्रभु करी। और अबेदनगो कहलक मैं तो कह नहीं परमू, इससे होए परी सके मैं कहो सुन नहीं रहो। हाँ लाल समुद्र दुई भाग हुई रहे मूसा के समय में कि हमरे सुन, कारण कि इजराइल मन जानत रहे, उमन बड़े बड़े काम होत रहे सके होई रहे सके सब बताल जात रहे मन के इजराइल मन के, और उमन सुन रहे कि परमेश्वर बड़े बड़े काम करेला, लेकिन आएगी में भी परमेश्वर ऐसा काम करेगा कि हमरे सोच नहीं रही, लेकिन आज तो मजा आएगा रे जबरदस्त। राजा कहलक आना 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 आना, ईमान के निकलवा, ईमान तो पार्क लेकिन आई जी पार्क के बुले के लेकिन बुले के ले गए, ये पूरा दिन फिर बोलते रहा भाई, तो निकलवा ईमान के बिना टिकट में ढुक है पार्क। राजा सीधा गिर गया। ईमान के परमेश्वर है का परमेश्वर का ईमान परमेश्वर अच्छा परमेश्वर वह तो जाने के चाहिए, ऐसे तो दुनिया के है जाने के चाहिए कि ये परमेश्वर सच्चा परमेश्वर। जानबाई हले जरूर उमन भी परमेश्वर के महिमा कर। आमीन। लेकिन हमरे जब ये बात मान के ध्यान दे यीशु के साथ हमें कैसे जुड़ा नहीं, बोले हमार विश्वास भी हो लेकिन रही, हमार हमर भरोसा भी प्रभु के प्रति है लेकिन रही और हमरे कोनो परिस्थिति में नहीं घबराब, नहीं डराब, कुछ भी हो जी, मोर प्रभु आहे माने सब आहे। इसन सोचा। हालेलुया। और लेकिन मैं कहला कि मोर प्रभु आहे बोले मैं जंगल में जाके लेकिन तैयार है। लेकिन आजकल बहुत जंगल में शादी है लेकिन तैयार नहीं था। वो तो कल शादी जो न जंगल बटते रिश्ता है, जंगल जो न है पास्टर, जंगल में तो मैं मंगल है, शहर में तो दंगल है। कैले कैले पर एक जन मुझे कहा थे, अरे राउरकेला के थोड़ा मन के देखने डर लगे, मन पीट दबाने खेलन। अरे उसे कोनो बात नहीं है, राउरकेला में आने वो मन खाली दौड़िया है, हमकी देख जानबे नहीं, बात करे जानबे नहीं, चुपचाप रह रह जान। बहुत शहर के थोड़ा मन के देख के डरा जान कि मन ऐसन करता नहीं, कोई कोनो ना थे, सब खुशी है। और हमरे जब प्रभु के लगिन जब सब कुछ करे के लगिन तैयार होपलू, जब जहाँ हमरे के प्रभु नहीं चाहते जाए के लगिन तैयार हो, अले प्रभु भड़काता है। हालेलुया। वही तक खेल हमार कलीसिया से कोई ना कोई जंगल में जरूर शादी होगा। मैं तो ऐसा विश्वास करा, मैया मन जंगल जंगल जाए, अरे लाइन और लच्छी माल कर मैया मन जंगल जंगल बाटे शादी हुई की जात है, ईमन कैसे न मानात है, कैसे नहीं मन राजी हो जाता है प्रभु के कारण। आएगी में जाए के लगे निमन तैयार होला, जंगल जाए के लगे इनका प्रॉब्लम है, जंगल में सब भेटे, पत्ते दतुन सब भेटे कहना आगे कर, जंगल में तो सब भेटे, काठी कर कमी रखे, यहाँ तो गैस के प्रॉब्लम हो जाए रहे कि नहीं, कोनो प्रॉब्लम न के, खाए पिए कर कोनो प्रॉब्लम न के, जंगल भी तो सब बदलते जाते। लेकिन जहाँ प्रभु चाहिए वहाँ जाए के लेकिन जो तैयार होते प्रभु बहुत प्रसन्न है, प्रभु के हृदय नहीं गदगद हो जाए, उससे विश्वास के प्रभु देख के नहीं आनंद से भर जाए और कहल इकर लगिन मैं उतरमु, इकर लगिन मैं काम करमु, ये इसने जैसन तैसन के नहीं, जे शहर में आराम से बैठ के रही, जे सब सुविधा पाए के आराम से बढ़िया से रही, उकर लगिन प्रभु ज्यादा कुछ नहीं करे, थोड़ा बहुत चूर चार वाला आशीष मन दे, लेकिन जे मन प्रभु के लगिन सब करे के लगिन तैयार है, जहाँ प्रभु चाहनुआ जाए के लगिन तैयार है, वो मनक लगिन प्रभु उतरे, स्वर्ग से उतरे। हालेलुया। लेकिन मुझे बहुत खुशी लगे कि हमरे राउरकेला छोड़ के चालू, बड़ा खुशी लगे। और जहाँ भी हो जाए, कुछ भी हो जाए, जहाँ भी प्रभु कही हमरे तैयार है। कारण कि प्रभु के जब हमरे समझते जापनी, कलीसिया के समझते जाप, परमेश्वर के प्रेम के समझते जापनी, प्रभु तो इतना कुछ मोर लगिन कही रहे, मैं जोन करा था तो कुछ भी ना लगे, चल लगे उकर सामने में कोनो ना लगे, प्रभु के प्यार के सामने इस सब हमार काम को कुछ भी ना लगे, बहुत कमती है। हालेलुया। और मैं कहा था देखबा आए वाला दिन में अगर होई परी हमें शादी हुई ना, तो शादी हुई ना, मुझे कहा था सही तो फिर देखा इफिसियों के निकले रही नहीं, वो कितना अद्भुत है। तो आगे देखो उसके बाद हम पढ़ा था 22 में से लिखा है, और सब कुछ उसके पांव तले कर दिया। सब कुछ केकर पांव के नीचे है? यीशु के। और हमरे यीशु में कौन जगह में है? पांव के नीचे कि पांव के ऊपर? कौन जगह में है? हमें यीशु के देह के रंग की कौन जगह में? कर पांव के नीचे। हमें पांव के नीचे ना की, उसकर हमें पांव से लेके ऊपर जितना जगह है उकरे में हमरे, और सब कुछ केकर गोड़ के नीचे है? यीशु के नीचे, प्रभु के नीचे है। तो सब कुछ प्रभु के नीचे है होले केकर हमरो नीचे है। और दूसरे फिर हाथ मिला कहा, अरे सब कुछ तो तोरे नीचे है रे भाई, का के चिंता करी? हाँ, तो है तो ऊंचा में ही, प्रभु में ही मतलब ऊंचा में ही। कितना ऊंचा उठे खो जाता। हालेलुया। बहुत बार मैं इतना ऊंचा उठमु, इतना धन संपत्ति होई, सब देखते रहबा। अरे हमरे ऊंचाई में है प्रभु के देह में ही नहीं, हमें पूरा ऊंचा में सब कुछ उकरे पाँव के नीचे कर दिए। और लिखल है और उसे सब वस्तुओं पर शिरोमणि ठहराकर कलीसिया को दे दिया। फिर यीशु के दी है कलीसिया। कलीसिया उकर देह है के, और यीशु के दे है कलीसिया के, मतलब यीशु आप कलीसिया के, यीशु हमार है, यीशु मोर और तोहार है, अपना है। तो यीशु अपना है के होले अपन मन के गोइठ नहीं सुनी, अपन मन के ध्यान नहीं करे, सब ध्यान करे। और देखी ला हमारे दुनिया के आदमी मन सब जगह हार जा रहे हैं, सब जगह टूट जा रहे हैं, कोनो नहीं करे, कोनो उपाय नहीं है, समस्या के कोनो समाधान नहीं है। और मीटिंग डाली हमें देखी कितना मान मीटिंग ले लावे ना, सुसमाचार मीटिंग ले लावे ना, चंगी लगी लावे ना, समस्या लगी लावे ना, और गवाही then की ऐसन यीशु काम कर लगती, कारण कि सब समस्या के समाधान यीशु के पास है, सब प्रकार के चंगे यीशु के पास है, सब उपाय प्रभु के पास है। और वह प्रभु मोर और तोहर अपना है के भाई। बहुत मन दिनाकरण के पीछे कूदे ना, दिनाकरण से मिले के लगे पूरा कोशिश करे ना, लेकिन दिनाकरण जेकर अपना है के ओकर संगे तो सब उठा बैठा करा नहीं के ओके कोनो कूदे के नहीं पड़े। दिनाकरण से बड़का के है कि प्रभु के दास जन दिनाकरण है, ओकर से बड़का यीशु मसीह एगो के ताकत दी, और ओहे प्रभु मोर और तोहर अपना है। और जे भी हमरे कहा, जब भी हमरे अपन समस्या के बता, वो हमार सुनी और आशीष करी। हालेलुया, प्रेज the Lord. लेकिन हर स्थिति में हमरे कितना माने हमरे प्रभु बाटे ध्यान कराबे के हमरे के सोचे के है, चिंता नहीं कराबे के हमें सोचे के है। लिखल है कलीसिया को दे दिया, यह उसकी देह है और उसी की परिपूर्णता है जो सब में सब कुछ पूर्ण करता है। यीशु के द्वारा से कलीसिया भरपूरी में रही, परिपूर्णता में रही, माने हमार जीवन पूरा ठीक रही। यीशु मसीह नहीं रही होले हमरे अधूरा है। यीशु के बिना हमें हमरे पूरा रीति से आगे बढ़े के नहीं पड़त, सही हमरे पवित्रता के जीवन में चले के नहीं पड़त, शुद्ध जीवन में चले के नहीं पड़त। यीशु के द्वारा से हमरे सब कुछ ठीक करे पड़त। हालेलुया, बोलो यीशु मसीह की, राजाओं की राजा की। तो यीशु के साथ में हमारी रिश्ता है, और यीशु के साथ में हमारे जब रिश्ता है तो हमरे के बड़ा आनंद रहे के है। लेकिन यीशु मसीह एखन दृश्य रूप से न, माने इसे एक में नहीं दिशा भले प्रभु का कही है अपन कलीसिया में अपन दास दासी मन के खड़ा कर, ताकि जेके मन देखवाए और उ मन के बात के भी ध्यान देवे, उ मन के बात के ध्यान देवे होले मोर संगे ठीक से रह। उ लगिन प्रभु अपन दास दासी मन के रही, प्रभु एक सिस्टम में सबके रही थे, ताकि यीशु के देह में हमरे जुड़ल रहा और यीशु के आशीष के हमरे लेवे के पड़त। ओकर लगिन उगो दृश्य रूप से अपन दास दासी मन के रही। एखन दास दासी मन के काम के समझा बुझा, दास दासी मन के काले रही दृश्य रूप से उमन देखभाल करबे, उमन देखे के परबे, समराय के परबे के रही। यीशु मसीह अपन दास दासी मन के चलई और हर एक विश्वासी के दास दासी मन देखबाए। हालेलुया। लेकिन यहाँ लिखल है के पढ़ दे, इफिसियों के पत्री ऊपर 14 अध्याय पर 11 पद के हमरे पढ़ब। इफिसियों के पत्री 14 अध्याय पर 11 पद। उसने कुछ को प्रेरित नियुक्त करके और कुछ को भविष्यवक्ता नियुक्त करके और कुछ को सुसमाचार सुनाने वाले नियुक्त करके और कुछ को रखवाले और उपदेशक नियुक्त करके दे दिया। तो कलीसिया के एगो दे दी है, 5 प्रकार के सेवक दे दी है कि आगे लिखा है जिससे पवित्र लोग सिद्ध हो जाए और सेवा का काम किया जाए और मसीह की देह उन्नति पाए। मसीह के देह किसन उन्नति पाई, हर विश्वासी किसन उन्नति करवाए, हर एक जन किसन प्रभु में रहवाए, एकर लगिन सेवक मन के दी। सेवक मन के काम है के हर एक विश्वासी के अच्छा से देखभाल करे, वो मन के बात के सुने, वो मन के अच्छा से सलाह मशवरा दे, उमन के सुविधा सुविधा में मनक लगिन प्रार्थना करते रहे और उमन के संभराए सेवक मन के काम। तोरे के कोनो भी असुविधा हुई तोरे काहे परबा, फोन करे परबा, और जैसे होई जाए के रही होले में जा, फोन से होले फोन से बात है, लेकिन हमरे तोहरे के बात की जरूर सुनब। हमार कामे है कि तोहर बात के सुने। बहुत मन सोचन कि बिजी रहा था नहीं करें, बिजी रहा रहा पले भी कई रहा बोले हम पाछे फिर समय में कॉल बैक करब, लेकिन हमरे तोहर बात के नहीं सुना पसंद। हमार कामे है कि सुने। प्रभु हमरे कोहे लगे रही कि हमरे देखभाल करब, और जब हमें अपन काम के नहीं, हम अपन काम के अगर नहीं करत ही बोले कलीसिया कैसे उन्नति करी, मसीह के दे कैसे उन्नति करी। और हमरे के करके जरूरी है कि ये हमार पूरे जिम्मेवारी है कि प्रभु ई काम के सही अगर हमरे अपन काम के नहीं करब बोले प्रभु भी हमरे के हटाए देता। मालिक यीशु मसीह के, और हमें काम नहीं करब बोले दूसरा के रख मास्टर चेंज कर दी, करी कि नहीं करी, होप के बदल दी परमेश्वर। साउल गड़बड़ करलक, साउल राजा होले दाऊद राजा के प्रभु रख हटाए दिलक। परमेश्वर देखो भी हटाए पड़े, लेकिन हमें अपन काम की ईमानदारी से करब होले प्रभु काम आशीष करी, काम करी, और तोहरे से आगे बढ़े परबा। और तोहरे जरूर पूछियाबा पूछबा कितना मने खन कितना स्थिति परिस्थिति रहल नहीं बतावल, समस्या रहल नहीं बतावल, अपने अपने चुपचाप रहल, इसन होते उसन होते कि चुपचाप रहल, बता ले जिन कैसन करे के है का करे के सब बतल दे, प्रार्थना कराल दे, फिर बतल दे। और कितना मन कलीसा नहीं आवल होले भी नहीं बतावल कि कलीसा आवे के लिए करत है, सुविधा सुविधा जानकारी दे के है। हमरे तोहरे के दबाए के रखा पुछन नहीं, जानकारी दे के है ताकि हमरे कैसन तोरे आगे बढ़बा उसन हमरे ध्यान करे पड़त। कलीसिया नहीं आला है हमरे की चिंता नहीं होगी, जैसे रखवाला देवाल जो है तोहर जैसन माने आयो बा जैसन पास्टर माने तोहर छुआ अगर कहाँ जा है और नी घर घुरा थे बोले आया बा निश्चिंत उस दिन राती अच्छा से नींदा पाई थी, मर छुआ नहीं है आई तो बड़ा बेस नींद लगी उसन कह रहा उसन हवा फोन करके सुने सुने पूछ के आका बाका हो के जहाँ उनके सोच लगला कि यहाँ रही कूद के जाए के आए के ठीक हो जाए। और पास्टर केकरो घर पहुँच जी होले गुस्सा न हवा, फिर तिरा के आइज गिरजा नहीं आलो जे पास्टर हड़बड़ाए के आए गेला, ऐसे न पास्टर है इतना माना तो नहीं होते, एक दिन जन गिरजा नहीं आलो, एक दिन तोर छुआ नहीं आलो कैसे नहीं, लेकिन उसे हमें नहीं करा हड़बड़ाए के घर नहीं जाती, लेकिन फोन तो कम से कम तनिक तो बात करा ताकि तोहर उन्नति हो। तोहर प्रभु हमरे के लेकिन दे कि का लिखा है मस्ती कर दे उन्नति पाए, जिससे पवित्र लोग सिद्ध हो जाए और सेवा का काम किया जाए और मसीह की दे उन्नति पाए, मसीह के दे उन्नति पाए करे दे ये लगिन देवाल जाए। तो सेवक मन के बहुत मन ध्यान नहीं देन, यीशु मसीह से डायरेक्ट हमार रिश्ता तो है ओकर आंग की, और सेवक मन के कोनो जरूरत नहीं थी, उसे में भी काम नहीं है, सेवक के प्रभु है ठहरा और उसके भी लेके चले निहल डायरेक्ट काम नहीं है। प्रधानमंत्री के द्वारा से पूरा देश लगिन योजना बनेला, प्रधानमंत्री फैसला करेला, ओकर कैबिनेट मंत्री है और आखिरी प्रधानमंत्री के मुख्य राजी है के उगो सब मंत्री प्रधानमंत्री माने मंत्री मन के हेड प्रधान ओकर आखिरी राजी साइन है के। लेकिन ओहे गो गांव गांव टोली टोली सब बटे जाए के काम करो की MLA है, MP है, देश के अनुसार MP है, राज्य के अनुसार MLA है, फिर कितना भाग भाग कराल जाए, ब्लॉक के हिसाब कराल जाए, BDO है, सरपंच है, कितना कितना सिस्टम बनाए के रही। तोरे कोनो असुविधा डायरेक्ट प्रधानमंत्री के हमरे कहा वोट दी, अरे भाई डायरेक्ट जाके नहीं पारबे नहीं, कैसे नहीं मोर असुविधा है मैं डायरेक्ट कहूँ, ऐसे नहीं कि नहीं, हम नीचे से फिर जाए करें। तो जब प्रभु भी है लेकिन कुछ घेरा है नहीं, ऐसे जब ध्यान जे मन नहीं देने मन आगे बढ़ने पड़े, जब नजरअंदाज करें प्रभु के सेवक मन के। उमन आगे बढ़े के नहीं परन, लेकिन जरूर ध्यान रख। कई बार कहल जाथे लेकिन उसने कर उसने चलते है, बहुत मन अपन हिसाब में रहत ही उसे है के लिए बस सही ना लगे, पर में हमारा ही नुकसान है। और प्रभु चहल की कलीसिया के देखभाल करे के, लेकिन जब सेवा पाना है भले मर्दे उन्नति पावी के प्रभु इस साइड के कलीसिया के सेवक मान के दी है कलीसिया में, लेकिन उसे नहीं ध्यान दे पाने नहीं है। आगे लिखल है, मैं पढ़ा था जब तक 13 में, जब तक कि हम सब के सब विश्वास और परमेश्वर के पुत्र की पहचान में एक ना हो जाए और एक सिद्ध मनुष्य ना बन जाए और मसीह के पूरे डील डोल तक ना बढ़ जाए। मैंने इससे हमार बढ़ोतरी है कि का लिखल है देखो, और विश्वास और परमेश्वर के पुत्र की पहचान में एक ना हो जाए। विश्वास और प्रभु यीशु के चिन्हे में जाने में हमार मन एक नहीं हो, तब तक सेवक मन ही सहायता करबे और सिद्ध मनुष्य नहीं बन जब तब तक और मसीह के पूरे डील डोल तक ना बढ़ जाए। मसीह के स्वभाव जैसे न है, मसीह जैसे न है, उसे हमरे डील डोल में नहीं बढ़ तब तक सेवक मन के जिम्मेदारी है कि मन के संभराए। और लिखा है ताकि हम आगे को बालक ना रहे, हमरे उसने नहीं बालक जैसे जीवन नहीं जिया जो मनुष्य की ठग विद्या और चतुराई से उनके भ्रम की युक्तियों के और उपदेश के हरेक झोंके से उछाले और इधर उधर घुमाए जाते हैं। छुआ मान लेकिन हमरे नहीं ठका जो ठक रहा है, लेकिन बहुत फोन में ठका था क्या जीने होने के सांसारिक बात के रील्स में हा हा ही का मजाक दुनिया वो सब में सब मने ओके मन के मजा लगा था कि का मजाक कराते कि क्या मजाक कराते कि उल्टा पुल्टा मजाक कराते से को हा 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 का देख देख संसार के उल्टा पुल्टा देख। एक बादे धीरे से अभी रील्स तो मैं देखन नहीं पड़ा, यूट्यूब में मैं समाचार और कुछ कुछ जानकारी देखन, यूट्यूब में भी इसे नहीं, फेसबुक में भी, और फेसबुक में खोल और मैं थोड़ा ना चार्ज के जो मैसेज मन के हले जब देखो ना हले कुछ अभी कहानी वाला का कहने के का स्टोरी मानम मुके देखना वो अचानक आई थोड़ा पूरा गरीब है, गरीब अवस्था में है लेकिन करोड़पति है के और इसने हुई के रहा थे तने एक दिन एगो कर पता के उसेन उसेन कथा कहानी मन के पूरा मन लगाए के मन और देखे के चाहत हले 1 रुपया में तरह ट्रायल करा और कितना वो काटी चले महीना के सब्सक्राइब करा देखा वो सब में बहुत मारते जाए कथा कहानी हिले हिले एखन फोन में नाना प्रकार के तो उस सब में पूरा डूबते जाता। बहुत मन जौन प्रभु के जना था ऐसे मन भी उन्हें जना था तो वो बालाक वाला सोच जौन बनाते जाते ने छुआ वाला सोच के, लेकिन प्रभु चाहेला हमरे जब कर दे महीने बालक नहीं रहा और वचन के खन नहीं निकला तो सब तिमुथी मिली कथा कहानी में ध्यान नहीं देते, वो सब का कहानी मन बनाए बनाए के वो सब खींचेला हमरे के अपन अपन बाटे खींचे और एकरे में हमार समय के हमार समय के बर्बाद कर और उके हमें देखते रहा उकर बटे हमें मान लगाते रहा। कई बार वह पहले कौन कौन खींचे कौन कौन चीज खींचे लगी है के लेकिन सोचीला लेकिन समय बर्बाद कराते कि नहीं कराते उनके सोचे थे सावधान इंडिया के मत पहले उनको खींचा थे क्राइम पेट्रोल CID TV में बोले ठीक है तो देखा थे लेकिन समय बर्बाद होते जाते प्रभु बाटे समय और कमती होते जाते ध्यान नहीं होते नहीं नहीं कर्म का फायदा हला तो है लेकिन खाली कहानी बनाए बनाए के इसे सच्चा घटना दिखाते ये सब अपन जगह में है लेकिन हमार समय के बर्बाद कराते कि ठीक कराते देख के कोनो फायदा मिलाते कि नहीं मिलाते के हमरे के सोचे। जहाँ वो हमार लगिन कोनो फायदा नहीं देते, तो सबसे दूर रहे। हालेलुया, प्रेज़ the Lord. हमार सोच विचार बालक जैसे नहीं रहे, सयाना जैसे रहे। हमें छोट रही हले गोटे गाड़ी दे देते रहे, हले खेलत रहे। हमार टाइम में तो टायर के हमरे चलाते, टायर चला है आजकल तो प्राय टायर नहीं चला, साइकिल टायर के बड़े ठेंगा धर रहा और टायर के रास्ता में इसे हमरे चलात रही, इसे हमें बैठ रही। हल इसे गोटे के काटा वाला रहे नी, गोल गोल मिलेला ऐसे गाछ रहे पत्थर, काटा वाला दू ठो रहे, चक्का लेकिन रहे और बीच में ऐसे रहे ठेंगा में ऐसे ऐसे माने घुसाए कि हमरे ऐसे खेलते रहे। स्कूल से आवत रही सब मिलात रहे, हमें तो चल चल के स्कूल जाते रहे नंबर से हमीरपुर। रास्ता में तो खेत डांड बहुत पड़ात रहे हमीरपुर में, और वो वाला काटा वाला मिला तो लेके उसे टूटा और उसे करते करते खेलते खेलते घर पहुंचा। हमें 8 बजे घर से निकला स्कूल, स्कूल रही 10 बजे, घर स्कूल से छुट्टी है 4 बजे, पहुँचते 5 बजे, 1 घंटा खेलते खेलते कंटिन्यू। फिर बाटी खेलते गोली उनका इतने होते। छोट बेर हम ऐसे करते, लेकिन बाढ़ होली खाने सब भुलाई मैंने उसे और मन नहीं करना। छोट बेरा के आदत अलग रहे, छोट बेरा कौन दूरा में टंगाए रहे, मतलब अपन दूरा में टंगाए के सब बेरा ऐसे ऐसे होत रहते, खिंचात रहो दूरा। और सीढ़ी तानी को है ऐसे नीचे उतरे, लेकिन मैंने घर को हमार गढ़ा दीता घर अले ऐसे सीढ़ी बनाना है, सीढ़ी से ऊपर से सब बेर फाट फाट देगा। एखन पका हो गया, एखन तो बाढ़ होले भी देख नहीं करे। आगे तो माटी के घर रहे, फाट फाट जगह होते रहे, बाल्टी मारा होते रहे। तो छुआ लेके जो आदत रहे, एखन दूरा में उसे टांगा है मोल में 2 थप्पड़ नहीं करे। छुआ है किस तरह, हाँ छुआ लेकिन नहीं पुलिस ला बुद्धि ना सुधी ना के पास इसलिए हवाई नहीं या तो कोनो छुआ दूरा में से टांगा है कि खेलबा तारे। तो छुआ मान के समय के बात अलग कि जब हमारे बाढ़ हो गई, प्रभु का चाहे आत्मिक जीवन में हमें का हो चाहिए, सियाना हो चाहिए, बाढ़ हो चाहिए वो, लेकिन कहाँ ठकाए नहीं जाए चाहिए। छुआ मान के 1 रुपये में ठक देना, 1 चॉकलेट में ठक देना, लेकिन हमरे के 1 चॉकलेट में ठक पाए होल तो हमरे छुआ लेकिन हमरे के तो एक ठकाए ना। कथा कहानी में फोन ठका थे, इन्होंने ठका था नाना प्रकार, वह तो कहा थे 1 रुपया में, हाँ 1 रुपये में ट्रेल कर कहा था, वह 1 रुपये में ठके खो जाते, बहुत मन ठका था, फोन पे कर देते हैं सड़क से। तो सब से हमरे बच के रह और रहे चहल प्रभु, ये सब से हमरे दूर रह, ये सब से हमरे दूर रह प्रभु चाहेला। लेकिन कैसन चहल प्रभु, 15 में लिखल है, वारन प्रेम में सच्चाई से चलते हुए सब बातों में उसमें जो तीर है अर्थात मसीह में बढ़ते जाए, मसीह में हमारे बढ़ते जाए, जिससे सारी देह हर एक जोड़ की सहायता से एक साथ मिलकर और एक साथ गट कर, देखा में ध्यान करा, हर एक जो हर एक सारी देह और हर एक जोड़ की सहायता से एक साथ मिलकर एक साथ गट कर, एक एक अंग के विषय में कहा थे, सब जोड़ सब अंग एक साथ मिल के रही, एक मान रही, प्रेम रही, मेल मिलाप रही, एक साथ जब मिलबे नहीं निकले उस प्रभाव के अनुसार, कौन प्रभाव, उस सामर्थ मिली, प्रभु के सामर्थ मिली जो हर एक अंग के ठीक ठीक कार्य करने के द्वारा, जो हर एक अंग अगर ठीक ठीक करना है प्रभु का सामर्थ उतरी द्वारा उसमें होता है, अपने आप को बढ़ाती है कि वह प्रेम में उन्नति करती जाए। तो हमारे ठीक ठीक करा और प्रेम के उन्नति हुई हमारे द्वारा से सब जगह में का फैली, प्रभु के प्रेम फैली। प्रभु के प्रेम है दुनिया के आदमी के बताई कि ईमान मसीह के लोग मन है, प्रेम को बताई। हमार चिन्हा नहीं क्रूस चिन्हा ना लगे, हमार चिन्हा प्रेम है, मसीह प्रेम है, मसीह प्रेम है दुनिया के बताई परी कि सच्चा परमेश्वर यीशु मसीह हमार प्रेम के देख, यीशु मसीह प्रेम देखालक, क्रूस में जान दिलक और आज दुनिया ओकर पीछे आवत। आतंकवादी मन भी बदलात है, माओवादी मन भी बदलात है, हर जैत के आदमी बदलात। बदलत है कि नहीं? तो मन के केकर प्रेम खिंचाथे? यीशु के। और यीशु के लोग मन जे मन मसीह के प्रेम में बढ़त है, वो मन के प्रेम वो मन के खिंचाते, माने यीशु है खिंचाते, लेकिन उमन द्वारा से खिंचाते। हमरे के वो लिखन बाने के हमार द्वारा से प्रभु काम कर। प्रभु मन के चेला मन के ई नहीं कहला कि तोरे गवाही देबा, यीशु मसीह कहलक तोहरे गवाह बन, गवाह बना उकार बादे गवाही दे। गवाह बने के चाहिए और उकार साथ में गवाही दे। खाली गवाही देले गवाह नहीं बन के कोनो फायदा नहीं। और लेकिन हमरे जब प्रेम में बढ़ा फले हमें गवाह बना, और गवाह बना फले एक एक व्यक्ति एक एक जन प्रभु के प्रेम के जाने पर कि मसीह मन के प्रेम अलग है। हालेलुया। हमरे कोनो जगह में जेला हमरे के बगरा घुराए देन पैसा फले चाहे बिल बनाए के रहे हले पूछे ना बगरा लिख दमु की कहे नहीं, जितना है उतना। ये मन कैसे ना आदमी होता, बहुत मन तो बगरा लिखा है ना, हले वो मन के लागेला कि मन तोहरे ख्रिस्टान है का की ऐसन? हाँ ओहो है लगिन तो वो मन के मने ऑटोमेटिक वो मन के समझ में आते कि मसीह आदि मन का रहे ना ईमानदार रहे, ईमानदार मसीह आदि मन रहे। इसन बहुत मन के बहुत मन जाने के पड़ा, समझे के पड़ा है, कारण कि मसीह के प्रेम इसन आहे कि दूसरा आदि मन के अलग है लगेला, संसारिक मन से अलग लगेला, संसारिक मन के व्यवहार अलग लगेल, मसीह मन के व्यवहार अलग लगेल। हमार व्यवहार उसन रहे के मसीह मन के जीवन में मसीह के प्रेम है। अगर मसीह के प्रेम नखे बोले हमार मसीह जीवन कुछ मतलब के न लगे, हमरे खाली ठनठनाती हुई का यहाँ लिखा है कि पढ़ा 1 कुरिन्थियों 13:1 से, यदि मैं मनुष्यों और स्वर्गदूतों की बोलियां बोलूं और प्रेम न रखूं तो मैं ठनठनाता हुआ पीतल और झनझनाती हुई छांझ हूं। ठनठनाता हो पीतल, पीतल को बहुत आवाज करें, लेकिन कहते ठनठनाता हुआ पीतल और झांझ के आवाज भी बहुत। हमार मुंह खाली चली, हमार गोड़ चली, बहुत आवाज करी, बहुत बड़े बड़े बात करी। पीतल लेकिन ठन मने आवाज खाली करब, चिल्लाब खाली, बड़े बड़े गोटिया, बहुत सारे बात करब, लेकिन प्रेम नहीं रही, प्रभु के प्रेम नहीं रही, जेको दूसरा मन के ऊपर कोनो प्रभाव नहीं डाली, कोनो असर नहीं डाली, कोनो काम के नहीं रही। हालेलुया। Praise the Lord. गाड़ी में पेट्रोल रही और गाड़ी स्टार्ट भी हो गई और इतना एक्सीलेटर मुड़ा, बहुत आवाज करी, लेकिन चक्का रही पंचर, बोले गाड़ी भागी। अरे इतना गाड़ी के का पूरा घाय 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 कर गई, गाड़ी तो भागबे नहीं खिलाते, इतना चिल्लाए कि गाड़ी के का फायदा, चक्का भी तो ठीक रहे चाहिए। तो है लेकिन हमार भीतरे प्रेम नहीं रही नहीं, कोनो मतलब के हमरे ना लगे, खाली दिशे वाला बाहरे रूप से खाली मसीह कहलाए वाला रह जाए, कोनो मतलब के नहीं रहे। जैसे बहुत मन है और मन केकरो जीवन में कोनो आकार देख नहीं पड़ता है, कोनो प्रभाव डाले नहीं पड़ता, कोनो गवाही मन के माने कोनो गवाह नहीं ठहरे पड़ता, लेकिन हमरे के सोचे के और है। लेकिन यहाँ वचन में कितना साफ साफ लिखल है कि और यदि मैं भविष्यवाणी कर सकूं तो भविष्यवाणी करे वाला भी रह पाए और सब भेदों और सब प्रकार के ज्ञान की समझ, और मुझे यहाँ तक पूरा विश्वास हो कि मैं पहाड़ों को हटा दूं, परंतु प्रेम न रखूं तो मैं कुछ भी नहीं। इतना बड़े बड़े काम भी हो गई, आज बहुत मान काम के देखा था, यहाँ चंगई होते, प्रार्थना करते ऐसे होते, उसन होते, बड़े बड़े काम के दिखाए के कहा था कि प्रभु मोर संगे है। नहीं, वचन कहेला प्रेम न के प्रभु न, प्रेम के जीवन न के, प्रभु के प्रेम में हमें आगे नहीं बढ़ाती, हमें बड़े बड़े काम दिशा थे गो, लेकिन इकार द्वारा से प्रभु बिल्कुल न। और लेकिन प्रभु मत्ती 7 अध्याय और 21-22 बटे क्लियर कर दे है कि बहुत मन कहा भविष्यवाणी कर ली, बहुत सारे काम कर ली प्रभु, और ऐसा के कहा है प्रभु कही मैं तोहरे के नहीं जाने, के जानेल जे मन के भीतरे प्रभु के प्रेम है। हालेलुया। एक दूसरे के हाथ मिलाए कहा ताकि प्रभु जानेल कि नहीं जानेल। प्रेम में बढ़, प्रभु तोके जाने थे। आमेन। प्रेम है प्रभु आहे के हमरे चाहे कर प्रभु के प्रेम रहिए। प्रभु के प्रेम दुश्मन के भी प्रेम करे सिखाए। संसार के प्रेम दुश्मन के नफरत करे सिखाए, लड़ाई झगड़ा करे सिखाए। एगो तक एक थप्पड़ मार रहे नहीं तो दू थप्पड़ देवे, संसार सिखाए। और जे गो तक गोस्तियान देलक नहीं तो के और अच्छा गोस्तियान दे, संसार सिखाए। और प्रभु के प्रेम जे तक कोनो नहीं देते नहीं तो के अपन बात से दे, जे तो खिसा थे नहीं उके ते मदद कर, उकर लेकिन ते प्रार्थना कर। प्रभु के प्रेम यहूदा इस्करियोती एक दिन यीशु मसीह के धरे, लेकिन उखे यीशु मसीह कियात रहे, उकरे संगे रहत रहे, उखो अभिषेक करलक, उखो प्रेरित कहलक, अपोस्टल कहलक, उखो से बहुत सारे बात बतलक, लेकिन ओहे के धरल यीशु मसीह के नहीं ठुकराल। लेकिन हमरे कहे बहुत मन अगर पास्टर के फीस लगाते नहीं होले भी पास्टर के प्रेम करा वचन कहन नहीं कि अच्छा कहन अगर कोनो पास्टर के खीस लगाते होले भी प्रेम करे के पड़ी, वचन के पूरा करे के लगे, वचन के पूरा करा थी होले तो प्रेम करे के पड़ी। और पास्टर लगिन भी प्रार्थना करे के पड़ी, कारण कि कई है दुश्मन लगिन क्या करा प्रार्थना करा। अगर पास्टर दुश्मन है के पास्टर लगिन प्रार्थना करके पड़ी, मजबूर है तो वचन कहन। मत्ती सुसमाचार और कर 5 अध्याय और मैं पढ़ा था 40 पद। तुम सुन चुके हो कि कहा गया था अपने पड़ोसी से प्रेम रखना, कहल जाए रहे अपन पड़ोसी से प्रेम रखते और अपने बेरी से बेर इतन रहे, तो तो रहे। लेकिन अब यीशु मसीह पर प्रेम का कहते, परंतु अगर यीशु मसीह में हमरे के रहे कहे है ने, मैं तुमसे यह कहता हूँ, यीशु कहना कि अपने बैरियों से प्रेम रखो। अच्छा, और अपने उतने ही नहीं, यीशु मसीह उतने में नहीं रखला और कहला उतने तो ढेर होलक प्रभु, नहीं उतने नहीं होलक, और अपने सताने वालों के लिए प्रार्थना करो। दुई बात के मन सता भाई, बेरी मन तो सता भाई कि जे हमरे के प्रेम करे नुगो सते, अरे मैं तो बहुत प्यार करन और उकर बड़े सतात रहे, तोहरे का कहबा, अरे तो के प्यार करिस कही और मुके इतना सता थी, इतना परेशान करती नहीं, मैं तो के प्यार करो नहीं खाली सता थी, प्यार करे हम सतैन, हाँ प्यार करे हम सतैन जुन मारन पीटेन किनेन तोर घर के सब जिनिस के चोराई के लेगेन, प्यार करें होले उकर अलग व्यवहार रहे, प्यार करे होले के मदद करबा, उकर सुविधा असुविधा बेरा जरूर सोचबा, उकर समस्या हुई होले के उकर समस्या में मन के सहायता करबा, प्रेम के ये सब चिन्ह माने। कहते प्यार बैरी के प्यार करा, अगर प्रभु के सेवक मन के नफरत भी लगे होले बच्चन के आगे हम पूरा करे चाहती होले तो प्यार करके पड़ी, मतलब वो मन के बात के ध्यान दे पड़ी, वो मन के जरूर मन से अच्छा से गुथे पड़ी, भेंट करे पड़ी, अच्छा से मन साथ में व्यवहार करे पड़ी, फिर प्रार्थना करे पड़ी, प्रार्थना भी करे पड़ी। बेरी मन लगिन का प्रार्थना करे चाहिए, अरे का सोचल बेरी मन लगिन का प्रार्थना करे कि और बेरी होते रह पाए प्रार्थना कर और ईमान बिगाड़ते रह पाए, बेरी है के जे अच्छा है के ताकि मोर लगिन में लगातार प्रार्थना करे परमु और सुधेर जी होले मैं कौन बेरी लगिन प्रार्थना करमु प्रभु बेरी बनाए के राख इसे प्रार्थना करे और प्रार्थना करे के लगिन तो और कोनो मौका नहीं मिली, बेरी होए के चाहिए ताकि मैं प्रार्थना करमु, इसे तो प्रार्थना नहीं करा। क्या कहा ईमान सुधेर जाए, ईमान के जीवन बदल दे प्रभु, ईमान जीवन भी काम कर तो और प्रेम के जन्म ऐसे प्रार्थना करा। और पास्टर के खीस लगा था, पास्टर इनका प्रार्थना करेंगे पास्टर सुधरे चाहिए, पास्टर अच्छा बने चाहिए, पास्टर बिल्कुल नहीं जाने बुद्धू के बुद्धू है के ना प्रचार करे ढंग है ना गुठे ढंग है, कोनो नहीं जाने ले प्रभु, उके सुधराए दे प्रभु, उके देखने खीस लगे प्रभु, उके अच्छा बनाए दे प्रभु, इसे प्रार्थना करे चाहिए है कि नहीं। पहले पास्टर का हो जी सुधेर की। मैं मजाक नहीं करा था, सही कहा था। पास्टर के विरोध बात है नहीं होले उसने प्रार्थना करे पास्टर के सुधराए, लेकिन प्रभु गोठियाए ना। के विश्वास कराल कि प्रभु गोठियाए? हाँ, प्रभु गोठ बात और परमेश्वर गोठियाए बोला परमेश्वर है के तोरे अगर उकर बात के सुने के नहीं पड़ल होले तो हर भूल के, लेकिन प्रभु सब कर से गोठियाए। और प्रभु के साथ में तोरे जब संगति बितावा, कहेला पहला कुरिन्थियों 6:17 पद में कि ये मन परमेश्वर के साथ संगति करें उमन एक आत्मा हो जाए, और एक आत्मा हो जइला होले उकर आवाज के हमरे सुने पड़ा और परमेश्वर जरूर गुथी। तर जब परमेश्वर के साथ संगति करवानी गुथी, पास्टर गड़बड़ करा थे कि तय गड़बड़ करा थी, ठीक परमेश्वर गुथी। परमेश्वर उतरी रही कही भैया बाबू प्रार्थना करा थी, हाँ पास्टर बहुत गड़बड़ करा थे प्रभु, उसका लगिन लगातार प्रार्थना करा था लेकिन एखन तक सुधार नहीं हुई है। अच्छा, परमेश्वर एक एक बात के बताए कि क्या बात सही है कि क्या बात गलत है, और प्रभु है बताए कर के सही के गलत। और प्रभु जब कही और प्रभु के बात के सुनब और ले फिर हमरे सही रीति से आगे बढ़े करा। हालेलुया। परमेश्वर के प्रेम, यीशु मसीह के प्रेम में जब हमरे राहत में तब है जाए के हमरे अच्छा गवाह बनब और दूसरा मान कर लगिन हमरे आशीष के कारण बनब। प्रभु हमारे से प्रसन्न रही। प्रभु के क्रूस में भी बहुत मन चीत कर लें, उल्टा पुल्टा कहलें, लेकिन हुआ भी यीशु मसीह कहलक कि ईमान नी जनात है का करात है कह के माफ करलक, और पिता के भी कहलक कि ईमान नी जनात है माफ करके। हमेशा प्रभु के प्रेम नी केकरो प्रति नफरत नी बढ़ाएला चाहे नी उठाएला, नफरत चीज नहीं निकलेला, हमेशा प्रेम ही निकलेला। प्रभु के सेवक मन के प्रति भी प्रेम निकले, सबकर प्रति प्रेम निकले, और प्रेम हमरे के हमेशा एक गवाह बनाए के रखी, आशीष के कारण बनाए के रखी, और प्रभु हमारे द्वारा से प्रसन्न हो गए। हमरे प्रेम में रहा, प्रभु के प्रेम में रहा और प्रसन्न हो के हमरे के आशीष करते जी। आमीन।